साहेबराव राठोड सोनपेठ। हा, हा। वो मारे भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट और सातोम सात रंगनाथ रूपसिंग पवार, वो पवार साहेब सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट और सातोम सात आत्माराम पांडुरंग राठोड वोर सामती 50 रुपया सप्रेम भेट और आतेंद्र बोल सेवालाल महाराज की जय। आई घर देखे भाई भोजाई रे जय। आई घर देखे भाई भोजाई रे जय। आई घर देखे भाई भोजाई रे जय। ए भिया, हा। हाई घर देख। देख भाई भोजाई रो। केरो छ? भाई भोजाई रो घर, भाई भोजाई रो छ। हाई घर देखे ना। भाई भोजाई रो छ। हाई घर देखे भाई भोजाई रो छ। हनु का केरो छू? कसे सारू? या चलेगी। हा। याडी छोडन चलेगी। आज 12 वाजेन याडी जावाळ छ, काई केवाळ छू? सेन देखरीच पण आपणेन तर काई जारी, आपणेनच। काई नी जारी। आई घर देखे नाती पोती रो छ। आई घर देखे नाती पोती रो छ। लगा, लगा, लगा। वो टेमे भाई। का बाबू? भाई नाती पोती रो गाडा रेगो। हा, के लागो। जसो वेल मांडवान लगागे, वेल मांडवान दम। लगाडागे। कारण भेनोई। हा। आज कार्या केर नामेरो छ? आज कार्या याडीर नामेरो छ। ये याडीर नामेरो कार्या छ। हा। आज कार्या याडीरो छ, आळो सार रात याडीरो छ। हे आळो छ। मंडपेमा याडी देखायली। सुरलेमा याडी देखायली। लगा, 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 लगा। हाय भजन सामळतानी धनराज दशरथ राठोड, वो राठोड भाऊ सामती 120 रुपया सप्रेम भेट और आते दिन बोल सेवालाल महाराज की जय। ये झुला रे भाया। हरी ये झुला रे मायारी। करीन सोनू भाऊ कैलास राठोड, वो राठोड साहेब सामती 21 रुपया सप्रेम भेट। और सातोम सात लव भाऊ रामराव राठोड, वो भाऊ सामती ये याडीरो पोतो, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट। राते बोल सेवालाल महाराज की जय। किरण बंसी राठोड, वो राठोड साहेब सामती 51 रुपया सप्रेम भेट। राते बोल सेवालाल महाराज की जय। मंडपे मा याडी। हाय भजन सामळताणीन लोकीराम हेमा राठोड, पाथरी बुडकारो घराणो। हा, हा। छनी, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। राते बोल सेवालाल महाराज की जय। तो ठीक बात छ। काय छ? मंडपेर माई याडी दखाई जारी छ। हावा। पण याडीरो कार्य चालू छ, याडीरो कार्य आज चालू छ। भजन हानू के? काय का? धनराज दशरथ राठोड, वो राठोड साहेब सामती 21 रुपया सप्रेम भेट। वो रातेंद्र बोल सेवालाल महाराज की जय। और सातोम सात पंकुबाई देवीदास राठोड, वो भेने सामती 21 रुपया सप्रेम भेट। रातेंद्र बोल सेवालाल महाराज की जय। भजन हानू के आज भजन आवळो याडीर नामेरो। आहा। याडीरो कार्यक्रम छ न याडीरो भजन आवळो, सारा सामळन लो। आहा। याडीरे आंगण मा कार्य छे। हाय भजन सामळताणी अर्जुन कृष्ण, श्री किशन राठोड, वो भाऊ सामती 21 रुपया सप्रेम भेट। और बळीराम नामदेव राठोड, रेवाळा सोनखेड, वो मारो भाऊ छे, वो भाऊ सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। राते बोल सेवालाल महाराज की जय। देख नारद की विचारा। ओ टेमेन का बाबू? तक्षक राजा वेतो। हा, वे के लागो। पण सात कुंडी वेती। देख, तक्षक राजार कुंडी कतरी रे महाराज? 50, 10। 50, 10, 60 कुंडी। 60 कुंडी रे। तक्षक राजा हानू मंडप मांड मेलो, हानू दे। मांड मेलो। जना तक्षक राजा के लागो, सेन आवतन दिनो। हा, हा। 59 कुंडीन आवतन देना को। आवा। सती छोरीन आवतन कोनी दिनो, आवतन है। कोनी दिनो। जना नारद चले गो सती छोरी कन, महादेवे कन। जना के देख केला तार बापेर घरे कार्य वेरोच के लागो। अन तू कु कोनी गी, तू कु कोनी दे। सती छोरी बोला, बोला रे। जकोण सात कुंडीन आमंत्रण देनाको। रे बाबू। आणि एकच कुंडीन दिनो कोनी। हावे केलागो। आस याडी। हावे। आणि ओरो बाप दक्ष। हा। विचार करतानी नारद केलागो बाबा। ओ सती छोरी सामू चलेगो। हावे केलागो। आणि सती छोरीन केलागो, तार बापेरे घर, तार याडीर घर, भल्लो मंडप छ। छ मंडप। वत कार्या छ। हावे केलागो। आणि तू का कोनी आई, तू का कोनी ज आए। नारद जातानी कळ लगाड दिनो। काय? वो सती छोरी केतुन नारद, आहा। देख केला तारी 59 भेने, आहा। डाग दागिना घाल गुलाल आछे कपडा पेरेन, गादी गलीचा जाता मंडपे बेठी, मंडपे माज। बेठे जा। सती छोरी विचार कर लिदी, आहा। हे महादेवन का पति राजेन। ऐका। सांभाळ रे पति। मारी वातेना। बोल, बोल, बोल। सती विचार कर लिदी आणि केला पती देवेन। हावे केला। मा मळणू पण आशा न मळणू। हावे केलागो। करतानी मन आज्ञा दे केलागो जायन। याडीर घर कार्या छ। हावे केलागो। आपणेन जावं लागत ना, महादेवरेन केलागो मारो अपमान हेगो छ। हावे केलागो। म काई आवळो छेनी, तोन जर जायरच छ। जा। ई नंदी ल। हावे केलागो। आ नंदी बेसतानी गण लेतानी। तार मायरेन जो, तार मायरेन जो। सती छोरी विचार कर लिदी महाराज। आणि वो नंदी सोबतेन लेलदी आणि मंडपेम चलेगी, मंडपे माज। चले। मंडपेम जान देखरी छ सारी भेने, 59 भेने, आछे कपडा डाग दागिना घालन बेटी वेरी छ। हा, हा। ई छोरी, हा। धोळ धोळ साडी पेरतानी, हा, हा। दागिना छे, काई छे, सती छोरीन, हा। जान देखरी छ एक भी भेने वोन बोलेनी, वोन बोलेनी। बाप देखरो छ तो बाप वो छोरीन देखले परमुंडो कर दिनो। हा, हा। याडी देखरी छ, याडी सुद्धा, हा। परमुंडो फेर दिनी। सती छोरी विचार कररी, विचार करे। बापेरो केणो। अरे बापेरो केणो सांभळा रेवा। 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 हाय भजन सांभळतानी ना। रंगनाथ तोळा राठोड वो भाऊ सामती 51 रुपया, सुखदेव पुन्हा फुला राठोड ओर सामती 51 रुपया, मोतीराम फुला राठोड वो भाऊ सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। रातेंद्र बोल सेवालाल महाराज की जय। बापेर केळो कसो वेतो? कसो वेतो बापू? वो सती छोरीन देख लिदो, मुंडो फेर लिदो। हावे केलागो। कडी वडी मुंडो केलागो ई। महादेव केलागो कती मसन वाटाम बेसेवाळो। हावे केलागो। दिलेप कपडा छेनी। वागेर खालडो। हावे केलागो। माथेप जटा। माथेप चांदा। हावे केलागो। हातेम डमरू। हावे केलागो। त्रिशूल। करताणी वन रीस आताणी वन न आमंत्रण देता ओर सती छोरी वो ठिकाण आवगी, वो ठिकाण आवगी। सती छोरी कन दागिना रे भरपूर। हा। पण घाले वेळ मळी कोनी। कोनी मळी। घाई घाई ती केलागो मार बापेरो यज्ञ छ। हा। यज्ञ उठ जाय करताणी वो भेनडे कन आवगी। हा। सती छोरी चारी वडी फररी छ। हा। पण कोई भेने बोलेनी, कोई याडी बोलेनी, बाप बोलेनी, जना सती छोरी विचार कररी, विचार। करे। जना। वो टेमेरे माई विचार पडेर बाद। हावे केलागो। रीस आवगी, चारी वडी फरेन लागी। मार पति रायारो कायच पत्र छेनी। हाव। ओर नामेरो काई निवद बोना छेनी। हाव। करतानी वो सतीन छोरीन रीस आवगी, रीस ज आवगी। वो टेमेरे माई सती। हा, केलागो। रीस आवगी। आवगी। आणि वो अग्निम पडगी, अग्निम जम पडगी। आणि गे? अग्निम पडेर बाद। हा, केलागो। सती स्वर्गवास वेगी। हा। स्वर्गवास वेजारे बाद सारी कलोळ माजगो, कलोळ माजगो। ये कमळेरो फूल तोडू वाटेनी। ये कमळेरो फूल तोडू वाटेनी। हा, ठीक छे। हाय बदल सामलतानी बंडू लोकीराम राठोड रेवाळो पात्रीकर, ओ मारे भाऊ सामती खासच घणमे त्या मेलो छे। आहा। अन भजन थोडा प्यारो लागरोच करताय ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट ओर अत्यंत बोल सेवालाल। हरे भजन सामलतानी। आहा। मोतीराम रूपसिंग पवार, रेवाळो सोनखेड, वो भाऊ सामती 21 रुपया सप्रेम भेट, ठीक छे। आहा। केणो असो छे की कसो छे? ये याडी, याडी चलेगी वात खरच केलागो। हावा। पण याडीने पुत्र। हा। सुरजती ज्ञानोबा राठोड, वो भेने सामती 21 रुपया सप्रेम भेट। आहा। तो हानु का, काय का? याडीने चार बेटा, बेटी कितरी छे? एकली बेटी आणि चार बेटा छे याडीने। आहा। तो ये चार बेटा आणि एक भेनेना छोडन नाही, छोडन जायेन। ये कमळेरो फूल तोडू वाटेनी। सामळताणीन। हा, हाई भजन सामळताणीन लोकीराम हेमा राठोड, वो मारे भाऊ सामती 21 रुपया सप्रेम भेट, पात्रीकर। आहा। और आते बोल सेवालाल महाराज की जय। तो खासा याडी दकाईन जारीच मंडपेर माई करतानी। आहा। वो चार बेटा आणि एक बेटी। हा। चार बेटा आणि एक बेटी। हा। आज दुखी, दुखीच, दुखीच। आज मारी याडी मंडपेम छेई, के लागो याडी। आज घर छोडन डगरगी, घर छोडन डगरगी। मारे याडी दकायेनी बोलू वाटेनी। मारे याडी दकायेनी बोलू वाटेनी। याडी दकायनी मन बोलू वाटेनी। हा बेटा। बापू दकायनी मन बोलू वाटेनी। बोलू वाटेनी। तो खासेज आवडा मेजवानीच बाबू, याडी दकायनी करतानी भेन केरी भेन। काई केरी साहेब? भेन आहे ना का? काई का? महाराज, हा, भाऊ, टाइम संपगो छ। बगळ खुशे खूप काय आदरू। आज की रामराव महाराज की जय। हनुमान महाराज की जय। राधा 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 रे राधा कृष्ण राधा, राधा राधा रे राधा कृष्ण राधा। राधा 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 रे राधा कृष्ण राधा, राधा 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 रे राधा कृष्ण। टेमेन 59 कुंडी। हा, के लागो तक्षक राजारी। आमंत्रण देन घर भरा लिदे। आणि एकी कुंडीन आमंत्रण कोनी दिने। कोनी दिने सती छोरीन। उ सती छोरी पतीर वात सांभळ लिदी, आशा मळणू। हा, पण। माया न मळणू। हा, के लागो। पतीर आज्ञा लेलदी। लेलदी छोरी। आणि वर याडी बापेरे मंडपेम आवगी, मंडपेम आजम। आवगे। आणि काय झालं? ऐका। तीन भाई। हा, हा। एक भेन। एक भेन। हावा। उ भेन काय का? काय का? रोयला नगरीमा। रोयला नगरीमा। गंगूबाई कच भाईन। का बाबू? ए वीरेना। ए नगरीम कुकरण, कुकरण जम। ए नगरीमा पाणीरो तोटो। ए नगरीमा पाणीरो तोटो। कु आऊ रोयला ए नगरीमा। हावे के लागो। आता आऊं तो याडीरो टोटो, याडीरो जम। टोटो। ए नगरीमा पाणीरो तोटो। ए नगरीमा बापुरो तोटो। Hello, hello, hello. ये नगरीमा लाईटेर टोटो। हावे के लागो। आत कोनी। कोनी। ओर नगरी ऊपर छ। छ बाबू। ओन वजाळो छेनी जायेर वणा। हावे के लागो। अब कुणसे काटा भाटाम कुकरन जाव, कुकरन जम। ये नगरीमा पाणीरो तोटो। ये नगरीमा याडीरो तोटो। ओ टेमेन याडी डगरगी। डगरगी बापू। ओर कपडा कुण धोय? पाणीरो टोटो, पाणीरो जम। टोटो। जना दक्षक राजार छोरी। सती। सती नामेर छोरी। आहा। ओ कोई महादेवेन दे मेलते बापू। हावा। जना छोरी का? काय का? देव मारो पति, दक्षक मारो बाप छ। ए देव मारो पति, मुंडक मारो बाप छ। वो मंडपे आवगी। आवगी बापू सती छोरी। सती छोरी आतानी बापेन बोली, बाप कडी वडी मुंडो किदो। हा, के लागो। 59 भेने कडी वडी मुंडो किदी। किदी बापू। आणि वो देखले ते बरोबर सती नामेर छोरी वो अग्निकुंडेम पडी गई, अग्निकुंडेम पडगी। सती रे छोरी करे रे विचार। ए बुडी मार दिनी अग्नि मझार। देवा मारो बाप, नसेक मारो बाप। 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 ओ टेमेरे माई। सती छोरी जातानी। सती छोरी अग्निम पडगी। पडगी बापू। नंदी भारती वाट देखरो। हा, केला नंदी सोबत वेतो। मार सती कना भार आय, मार सती कना भार आय। देख रे नंदी विचार करन। वाट देखरो तो सती छोरी। ए देवा मारो बाप, नसेक मारो बाप। ए देवा मारो बाप, नसेक मारो बाप। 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 अग्निम कुंडी पडगी। पडगी छोरी। जना नंदी विचार करतानी युधर मेल लागो। हा, के लागो। खूप प्रयत्न किदो। ओ नंदीन माने कोनी। हा, के लागो। नंदी भार भडकेन लागो, भार भडकेन लागो। देख रे नंदी विचार करन। लाईट आली मंडपवाले, लाईट आली, जनरेटर बंद केला। देवा मारो बाप, नसेक मारो बाप। ए देवा मारो बाप, नसेक मारो बाप। देवा मारो बाप, नसेक मारो बाप। देवा मारो बाप, नसेक मारो बाप। ए देवा मारो बाप, नसेक मारो बाप। ए देवा मारो बाप, नसेक मारो बाप। उ सती नामेर छोरी। हा, के लागो। अग्निकुंडेम पडगी। पडगी के लागो। बळन भस्म वेगी। हा, के लागो। भस्म वेजारे बाद नारद विचार कर लिदो। कर लिदो। आणि कळ लगाडे सारू महादेव सामू धाटो, महादेव सामू धाटो। देख नारद विचार कर। ओ टेमेरे माई। हा। नारद मुनी। हा, के लागो। महादेव कन चलेगो। चलेगो। अन महादेवेन खबर के लागो, आपण जे सती किती पामन चारी। हा, के लागो, छोरी बळन। वो बळन खाक वेगी। हा, के लागो। दोनों वी वेगो करतानी ओन कळ लगाड दिनो, कळ लगाड दिनो। नंदीन रिस आवगी। जना ओन रिस आवगी। आवगी के लागो। महादेव लाले डोळा कर लिदो। हा, के लागो। डमरू घर घर घोराय लागो। माथे परेरो लटा वखडो। देखो। जमी पटको, जमी पर पटको। ओ लटारे माईती एक वीरभद्र छोरा जन्मो, छोरा जन्मो। बाळ जन्मे आयो लाडला सो। बाळ जन्मे आयो लाडला सो। शेंदूर लगाड मेलो। हाव के लागो। मोठे डोळारो। हाव के लागो। काळो भूर। हे, हे। अन बाळ जन्मेर बरोबर महादेवेन के लागो। मन जन्म कशेन दिनो के लागो? मन जन्म कशेन दिनो, कशेन दिनो। सोरा बोलाचा। बाळे नाम वीरभद्र जन्मो। हाव के लागो। जना उरेन के लागो जो। जो। दक्षेक राजा यज्ञ मांड मेलो छ। हाव के लागो। असो भव्य मंडप छ। छ बाबू मंडप। आणि वर सोबत जान युद्ध कर, युद्ध जब करालो। देख रे बाळ, कीधो विचार। आते रे बाई, झालं झालं। ओर सोबत 64 जोगणे। हाव के लागो। भूत भविष्य। हाव के लागो। से लेताणी। हे। आऊ वाट निकळो, वाटेन जम निकळो। घडियारे आडे, फेरणारो बाई कोण? घडियारे आडे, फेरणारो बाई कोण? लगे, लगे, लगे। शंकर नामदेव राठोड, ओ भाऊ सामती 21 रुपया से प्रेम भेट। रस्ते ध्रुव सेवालाल। भाई बहिणी। बेसदा जो बेनार बाई कोण। बेसदा जो बेनार बाई कोण। हनु कुण के? ये तिन्ही भाई वो एकी भेनेन केरे। काई केरे? भेनेन सेरा रे, भेनेन केरे, दडिया रे आड, भेनड बाई कोण? आहा। गाडी दे मेला भेनड, बेसन आजो, बेसन आजो। आजो। टाइम हो गयो। सेवालाल महाराज की जय। येरे नंतर दत्ता महाराज घनाळाकर महाराजेन आईवाई देणगी, तुकाराम राठोड मांडकेल 21। महाराज की जय। नाच भिया जो मेरी नाच, काढी तारी घुगरारी। नाच भिया जो मेरी नाच, काढी तारी घुगरारी। अजमेर तालुकारे माई। हा। तमनेन देखेरो तो चालो मार सोबत, तमनेन दकाळूचू ब्रह्मदेवेरो मंदिर। हावे के लागो। वो गाडी माथे पाच पोता। ए गाडी हाकले परम सोदा। चल नाच भिया दोने दिना, गाडी तारी घुंगरारी। नाच भिया दोने दिना, गाडी मारी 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 घुंगरारी। नाच भिया दोने दिना, गाडी तारी घुंगरारी। तत्वीर मिया बलायो गाडी। ए वो बसो मारा बापू बळदेरी जोडी। लगा, लगा, लगा। नाच भिया दोने दिना, गाडी तारी घुंगरारी। दोने दिना, गाडी मारी घुंगरारी। लगा, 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 लगा। हो, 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 हो। हाय भजन सामळताणी शिवाजी भाऊ राठोड, ओ राठोड साहेबे सामती 21 रुपया सप्रेम भेट। रंगनाथ तोळा राठोड, ओ राठोड भाऊ सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। और अत्यंत बोल सेवालाल महाराज। पाच तत्वेर गाडी छ, पाच तत्वेर। हावे के लागो। ओम सोम बळदेरी जोडी। हावे के लागो। करतानी सुदो नाच सुदो जप। आणि ते भजन। आता पडो पारे हो बीडो, शास्त्री लढा। आता पडो पारे हो बीडो, शास्त्री लढा। आता पडो पारे हो बीडो, शास्त्री लढा। हा, हा, हा। पडो पारे हो बीडो, शास्त्री लढा। हाय भजन सामळताणी सचिन राठोड, ये साहेबेरो छोरा सोनखेड, ओ भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट। राते बोल सेवालाल महाराज की जय। आता पडो पारेरो बीडो, सातरी लढा। ओ पारेरो बीडो, सातरी लढा। Hello, hello. हो, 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 हो। वीरभद्र विचार। वीरभद्र। लठ्ठा माईती जन्म बाबू। महादेवेरे लठ्ठा माईती जन्म जो वीरभद्र। वीरभद्र विचार करले काई केला। मन मन मारी वाटले कुचू तो ना। येन कच मर्दांगी भजन। येन कच मर्दांगी भजन बाबू। बेसणू कु? कु बेसणू? लिंबेर झाड, वडेर झाड, छेंडीम बेस जाणू। छेंडीम बेसो, ई झाड छ खजावणीरो। हा। ई झाड छ खजावणीरो, एक बार जर खजावणी लार लागी नी, निस्त खालडोच काढू सुद्धा ध्यान रे दो। हा। खालडो काढे शाई रोनी, खालडो काढे शाई जा। रोनी। ओ म कूचू। वीरभद्र विचार कर लिदा आणि हा। बावगो। हा, के लागो। तक्षक राजा सोबत युद्ध करतानी वोर मुंडी तोड नाखो। तोड नाखो। तोडतानी वो अंगारेम फेक दिनो। हा, के लागो। तक्षक राजारो दंड बळगो। हा। आणि मुंडी बाजून रेगी, बाजून ज मुंडी बळगी। बेकस के विचार करालो, काई केला। वोरी मुंडी बाले बापाडालो, काई केला। कमेडी तो दाणा खावे, सोनेरी बजार। आहा। टीवा टीवी उतारी राडे, इना सोना साहेबा। का भजन। ओ टेमेरे माई। का बाबू? वोर मुंडी तोड नाखो। हा, के लागो। मुंडी अंगारम पडगी, बळगी। बळगी बाबू। तक्षक राजारो दंड बाजू रेगो। बाजू रेगो के लागो। अन होम दे सारू बकरा लामेल थे। हा, के लागो। बकरान मुंडी भार रेगी। हे, हे। आणि वोरो मासेरो होम करनाके, होम जम। करनाके। मन मन क्यारो बकेरारी मुंडी छा। मन मन क्यारो बकेरारी मुंडी छा। तक्षक राजा मरण पावगो। पावगो बापू। वोर मुंडी अग्निम बळगी। हा। आणि बकरार मुंडी बाजू पडी वेरी। पडी वेरी। अन मनक्यारो दंड छ। हा। आणि वन बकरार मुंडी जोडे वाळच, मुंडी जोडे। तक्षक राजा मरण पावगो। आहा। पण वो राणी परसुती नामे। परसुती नामे राणी वो दंडेन लेताणी। आहा। गोडे प्लेन बेटी वेरी, गोडे प्लेन आज। बेटी वेरी। ताडे बसणार आहे बाई। अरे! ताडे बसणार आहे बाई। ताडे बसणार आहे बाई। ताडे बसणार आहे बाई। अंगडीरो चोळो लायो बाई। अंगडीरो चोळो लायो बाई। लगे, लगे। हाय भजन सामळताणी अर्जुन किशन राठोड, ओ राठोड साहेब सामती 21 रुपया सप्रेम भेट, ओर अंते बोल सेवालाल महाराज की जय। पगडी घालताणी देख, फेरी मारताणी देख। तांडे मा जनारे आयो बाई। तांडे मा जनारे आयो बाई। ओ टेमेरे माई परसुती विचार कर लीधी। कर लीधी बापू। पति राज स्वर्गेन चले। हा, के लागो। आणि वो स्वर्गेन चले बाद आपण बी सती जाणू करतानी पति राजारो धन लेलदी। लेलदी बाई। आणि तपेन बेसगी, तपेन। तपेन बेटी रे राजा। तपेन बेटी रे राजा। Hello, hello, hello. वो टेमेन परसुती विचार कर लीधी वो राणी। हा, के लागो। पति राजा स्वर्गेन डगरगो। हा, के लागो। ओरो धन लेलदी, गोडे लेतानी और चिंतन करी, चिंतन जम। हा। वो हनु के? काय का? मारे कपाळेर कुकु ये पति देरो। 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 आई भजन सामळताणी मार झिपाबाई, ओ बाई सामती 21 रुपया सप्रेम भेट और सातों सात मार बाई बायनाबाई सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट। हाय नु कहू? मारे कपाळेर कुकु ये पति देरो। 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 लगे, लगे। काई शोभा देरो जाए पति देरो। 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 मारे कपाळेर कुकु ये पति देरो। लगे, लगे। मारे कपाळेर कुकु ये पति देरो। तो खसेज। चला। ओ टेमेरे माई परसुती विचार कर लीधी। कर लीधी। आणि गोडे लेतानी केला काई कपाळेन कुकु ये पति देवेरो। हाव के लागो। करतानी करुणा करतानी। जना। गोडे लेन 1000 वर्ष तपेन बेटी, तपेन। बाई वो पतिराजे सारू 1000 वर्ष वगे तपेन बेटी छ, तपेन। तो बाई। हा, बाई विचार करेला। काई का? और सरळ रत्ना की। हावे के लागो। आपण भी हुडी मार देरो सती स्वर्गेन जावाळ छ करता। हावे के लागो। जरा एक कोकिळा विचार कर लिदी। हे। अन कोकिळा ओन के लाग, बाई मर मत। मर मत के लागो। मालक जीवतो हेवाळो। तारो मालक जीवतो हेवाळो, जीवतो दम। पति राजा शिवा।